अगर आपके फेस पे भी काफ़ी ज़्यादा दाग धब्बा हो गइल बा और काफ़ी परेशान बनी जा और घर पे कोनो ऐसन रेमेडी अपनावल चाहतनी जा जौन कि घर के ही सामान से बन के तैयार हो जाए। तो हेलो फ्रेंड्स, हम संजना और आपके स्वागत बा यस जी किचन भोजपुरी रेसिपी में। इस साबुन के देख के आप लोग बता सकेनी जा कि हम एके संतरा के छिलका से बना के तैयार कैले बनी जा। काहे कि अक्सर लोग संतरा खाला और संतरा के छिलका फेंक देला। अगर आप लोग ई तरीका जान जइबा तो आप लोग के पता चल जाई कि संतरा के छिलका से भी बहुत ही अच्छा होममेड साबुन बनायल जा सकेला और साथ में अपना स्किन के सुंदर और खूबसूरत बनायल जा सकेला। अगर आप लोग के फेस पे भी काफ़ी ज़्यादा दाग धब्बा बा और काफ़ी आप परेशान हो गइल बानी जा, तो आज के इस साबुन के जो हम रेसिपी आप लोग के साथ शेयर करतनी। अगर एक बार आप लोग बना ले जा फ्रेंड्स, आप लोग की दाग धब्बा कील मुहासा से छुट्टी मिल जाई। तो चलिए फ्रेंड्स, आज आज के इस साबुन के रेसिपी देख लिया जाए। फ्रेंड्स, आप लोग देख सकेंगे कितना अच्छा झाग होता है साबुन से। काफ़ी लोग के शिकायत होला कि साबुन में झाग ना होला जौन होममेड साबुन होला, लेकिन आप लोग रिजल्ट देख सकेंगे फ्रेंड्स, काफ़ी अच्छा झाग होता। आप लोग भी हमरा जैसा घर पे होममेड साबुन बना सकेनी जा और केमिकल वाला साबुन से अपना फेस और स्किन के छुटकारा दिला सकेनी जा। तो सबसे पहले हमनी के एगो संतरा लिहल जी, आप लोग देख सकेनी जा। तो एगो हम संतरा ले ले बनी, आप लोग देख सकेनी जा फ्रेंड्स। एके का करे के बा कि सबसे पहले एकर छिलका उतार लेवे के बा। तो चलिए जा चाकू की मदद से हमनी के छिलका उतार लिहल जा। तो चलिए जा फ्रेंड्स, सारा छिलका के हमनी के उतार लिहल जा। तो हमनी के पूरा छिलका उतार लेवे का फ्रेंड्स, आप लोग देख सकेनी जा, बढ़िया से आप लोग उतार लेब जा। और अभी तक आप लोग हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं कीजिए कले तब प्लीज़ लाइक शेयर और सब्सक्राइब कर मत भूलब जा। चैनल पे अगर पहली बार आयल बनी जा तब प्लीज़ यस जी किचन भोजपुरी रेसिपी के सब्सक्राइब कर लेब जा। तब फ्रेंड्स देख सकेनी जा, छिलका हम बढ़िया से उतार ले बनी, इस तरीका से आप लोग उतार लेब जा। अब का करिए कि चाकू की मदद से के बढ़िया से साफ कर लीजिए। तो खुरच के बढ़िया से आप लोग साफ कर लेब जा। तो सबसे पहले के बढ़िया से आप लोग खुरच के साफ कर लेब जा। ये देखिए फ्रेंड्स, सारा छिलका के हम एक तरीके से साफ करके रख ले बनी। अब एक ठंडा पानी से बढ़िया से आप लोग धुल ले जा। देख सकेंगे फ्रेंड्स, हम ठंडा पानी से के बढ़िया से धुल के साफ कर ले बनी। अब ये हमनी के ताजा ताजा एलोवेरा लिहल जी। एलोवेरा के पहले साइड वाला भाग के कटिंग कर लिहल जी। एक बाद हमनी के छिलका सहित एक छोटा छोटा साइज में कट कर लिहल जी। तो चलिए पहले हमनी के छोटा छोटा साइज में के कट कर लिहल जा। तो ये देख सकेंगे दोनों चीज़ के हम बढ़िया से कटिंग करके रख ले बनी। अब क्या कर जी कि मिक्सी जार में के डाल दिहल जी, बढ़िया से करा के पीस लिहल जी। अब एमे से थोड़ा सा हमनी के पेस्ट निकाल लिहल जी एगो कटोरी में। अब एजा हमनी के 2 चम्मच में डालल जी गुलाब जल। देख सकेनी जा, जब हम गुलाब जल ले बनी, आप लोग फ्रेश भी डाल सकेनी जा। अब एजा 1 चम्मच ग्लिसरीन डालल जी, 1 चम्मच कैस्ट्रॉल ऑयल डालल जी, 1 चम्मच डाल दिहल जी जौना कि हमनी के रेड़ी के तेल भी बोलल जाला। अब एजा हमनी के 1 चुटकी हल्दी डाल दिहल जी, 1 चम्मच हमनी के मुल्तानी मिट्टी डालल जी, एगो विटामिन ई के कैप्सूल डालल जी। अब सारा चीज़ के बढ़िया से चम्मच की मदद से मिक्स कर लिहल जी। चलिए पहले मिक्स कर लिहल जा। आप लोग एकरा के सूती कपड़ा में भी गाड़ सकेनी जा और ऐसे भी रख सकेनी जा। ऐसे का है कि आप लोग की जो साबुन बनी थोड़ा सा दरदरा बनी और स्क्रब के भी जरूरत ना पड़ी। तो देख सकेनी जा फ्रेंड्स, बढ़िया से मिक्स कर लेल बनी। अब एजा सोप बेस ले जी, सोप बेस के हमनी के बढ़िया से छोटा छोटा साइज में कटिंग कर लिहल जी। तो देख सकेनी जा फ्रेंड्स, छोटा छोटा साइज में आप लोग कटिंग कर लेब जा। और ई साबुन जौन बा फ्रेंड्स मार्केट में काफ़ी महंगा मिलेला और ई साबुन आप लोग घर पे हमरा जैसा बना सकेनी जा। और ई साबुन की खास बात ई बा कि बच्चा बड़ा सारा लोग यूज कर सकेला। तो आप लोग भी ज़रूर बनाइब जा। तो छोटा-छोटा साइज़ में आप लोग से बात करते-करते हम कटिंग कर लेले बानी। तरीका से आप लोग भी कटिंग कर लेब जा। अब चलल जाए गैस के तरफ। तो सबसे पहले हमनी का कइल जी कि एगो पैन में पानी गरम कइल जी। पानी जब बढ़िया से गरम हो गइल बा तो एगो छोटा साइज़ की कटोरी लिहल जी। अब एजा हमनी का कइल जी कि सारा सोप पेस्ट के डाल दिहल जी फ्रेंड्स। तो चलिए डाल दिहल जा। तेजग हम 2 तरह के सोप बेस लेले बानी, आप लोग देख सकेनी जा। आप लोग अपना हिसाब से सोप बेस ले लेब जा। आप लोग चाहे तो एकरा के पियर साबुन से भी बना सकेनी जा। तो देख सकेनी जा फ्रेंड्स, बढ़िया से के मिक्स कर लेबे के बाटे। और इस सोप बेस में ग्लिसरीन वाला बाटे, आप लोग देख सकेनी जा। वैसे तो हमनी के पेस्ट में ग्लिसरीन डलले बनी जा, लेकिन बहुत सारा लोग के कमेंट रहेला कि आप ग्लिसरीन ना डालेनी, ए वजह से हम ग्लिसरीन डाल देतनी। आप लोग देख लेब जा, बाद में ई मत कहब जा कि हम साबुन में ग्लिसरीन ना डालेनी। बढ़िया से एकरा के मिक्स कर लिहल जी। देख सकेनी जा फ्रेंड्स, इस तरीका से आप लोग भी मिक्स कर लेब जा। अब एकदम से एकरा के पिघला लेबे के बा। तो देख सकेनी जा फ्रेंड्स, बढ़िया से पिघल गइल बा। अब का कइली कि जौन हमनी के पेस्ट बना के रखले बानी जा एमे डाल दिहल जा। तो 2 चम्मच हमनी के जब पेस्ट के डाल दिहल जी, बढ़िया से मिक्स कर लिहल जी। आप लोग और भी कुछ डालल चाहते हैं जैसे कि नीम के पत्ता वो भी डाल सकेनी जा। वैसे भी काफ़ी जौन हमनी के स्किन बा ओके काफ़ी सारा बेनिफिट मिलेला। तो आप लोग नीम के पत्ता भी पीस के डाल सकेनी जा। अब हमनी के लिहल जी सोप मोल्ड, और सोप मोल्ड में का कइल जी कि सारा पेस्ट के डाल दिहल जी। चलिए जा डाल दिहल जा। तब फ्रेंड्स देख सकेनी जा, सारा पेस्ट के हम सोप मोल्ड में डाल देले बनी। 1 घंटा एके छोड़ दिहल जी। अब ई जौन साइड में आप लोग के झाग जैसा दिखत ताटे, काफ़ी सारा लोग के कमेंट आवेला कि आपके साबुन में झाग दिखेला। एके हमनी का कइल जी कि चम्मच से निकाल के साफ कर लिहल जी ताकि बढ़िया से साफ हो जाए। आप लोग ब्रश से भी एके साफ कर सकेनी जा, काहे कि जब ई ठंडा हो जाई ओकरा बाद साफ कईल मुश्किल हो जाला। आप लोग देख सकेनी जा, सोप मोल्ड से हम साबुन के डिमोल्ड कर देले बानी। ई देखिए फ्रेंड्स, कितना बढ़िया हमनी के होममेड हर्बल सोप बन के तैयार हो गइल बा घर के चीज़ से।
और जौन बेस्ट सामान होला ओइसे आज के हमनी के साबुन बना के तैयार कइले बानी जा फ्रेंड्स। आप लोग भी हमरा जैसा घर पे ही होममेड साबुन बना के तैयार कर सकेनी जा और अपना फैमिली और परिवार के केमिकल साबुन से छुटकारा दिला सकेनी जा। तो देख सकेनी जा फ्रेंड्स कितना अच्छा हमनी के साबुन बन के तैयार हो गइल बा और साथ में इतना अच्छा एमे से खुशबू आवता कि हम बता ना सकेनी फ्रेंड्स। आप लोग भी एके ट्राई ज़रूर करब जा। चलिए जा हम आप लोग के हाथ धुल के दिखावत तनी कि तो सबसे पहले हमनी के पानी लिहल जी। पानी में हमनी के साबुन पहले डाल के आप लोग के दिखा देते नी। ये देखिए फ्रेंड्स साबुन हमनी के गलत नहीं के बिना फ्रिज के भी आप लोग ये साबुन के बना सकेनी जा। और ये देखिए फ्रेंड्स हम आप लोग के झाग बना के दिखावत नी। काहे कि काफ़ी सारा लोग के ही मतलब की शिकायत रहेला कि हर्बल साबुन में झाग ना होला। तो देखिए फ्रेंड्स कितना अच्छा झाग भइल बा। तो इस साबुन के आप लोग रेगुलर इस्तेमाल कर सकेनी जा। काहे कि अगर आप लोग के चेहरा पे काफ़ी ज़्यादा दाग धब्बा बाटे और काफ़ी परेशान बनी जा तो आप लोग ये साबुन के ज़रूर ट्राई करब जा। और ये देखिए फ्रेंड्स बहुत अच्छा झाग भइल बाटे। आप लोग भी ज़रूर ट्राई करब जा। अगर आज के वीडियो पसंद आए तो लाइक शेयर और सब्सक्राइब कइल मत भूलब जा। और ये देखिए फ्रेंड्स कितना अच्छा झाग होता है। जैसे कि मार्केट वाला साबुन में आप लोग के झाग दिखेला वैसे भी ज़्यादा एमे झाग होता है। आप लोग देख सकेनी जा। और सारा चीज़ घर के मतलब घर के ही सामान से हमनी के बना के तैयार कइले बानी जा जौन कि आप लोग के किचन में मिल जाई। तो आप लोग भी हमरा जैसा घर पे ही होममेड साबुन बनाए जा और अपना फेस के सुंदर और बेदाग बनाए जा। आप लोग देख सकेंगे फ्रेंड्स आप लोग के हाथ धुल के हम दिखा देते नहीं। देखिए कितना सुंदर और कितना साफ हमनी के हाथ हो गइल बाटे। और इस साबुन के आप लोग बच्चन के भी नहला सकेनी जा। अगर खाज खुजली हो जाए तब भी आप लोग ये साबुन के इस्तेमाल कर सकेनी जा और अपना चेहरा के और स्किन के एकदम से सॉफ्ट और सुंदर बना सकेनी जा। देख सकेनी जा फ्रेंड्स कितना खूबसूरत साबुन दिखे में लागत बाटे। तो अगर आज की वीडियो पसंद आई लोग है तो लाइक शेयर और सब्सक्राइब कइल मत भूलब जा। तब तक खातिर बाय बाय।